आगाह की अवां खे नवाबाद वेझो ॻोठ लकावला नारेजो में ॿिनि घरनि खे बाहि लॻी वई आहे। बाहि लॻण करे घरनि में पियल 10 मण बुह कणक 4 खटूं ऐं ॿियो सामान सड़ी वियो आहे। फायर ब्रिगेड गाॾियुनि बाहि ते ज़ाब्तो आणे वरितो। मुतासिर खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। तव्हांखे ॿुधायूं पिया नवाबाद वेझो ॻोठ लकावला नारेजो में ॿिनि घरनि खे बाहि लॻी वई आहे। बाहि लॻण करे घर में पियल 10 मण बुह कणक 4 खटूं ऐं ॿियो सामान बि सड़ी वियो आहे। फायर ब्रिगेड गाॾियुनि बाहि ते ज़ाब्तो आणे वरितो आहे। मुतासिर खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। अहम ख़बर आहे तव्हांखे नए आबाद मां ॾियूं पिया। ॻोठ लकावला नारेजो में ॿिनि घरनि खे बाहि लॻी वई आहे। बाहि लॻण करे घरनि में पियल 10 मण बुह कणक 4 खटूं ऐं ॿियो सामान बि सड़ी वियो आहे। नवाबाद वेझो ॻोठ लकावला नारेजो में ॿिनि घरनि खे बाहि लॻी वई आहे। राब्तो कयो आहे नवाबाद में मोतीराम सां। मोतीराम आगाह कयो। जी बिल्कुल नवाबाद थाने जी हद में ॻोठ लकावला नारेजो में 2 घर चुल्ह जी चिणग सबब सड़ी रख थी विया। सिद्दीक नारेजो ऐं इमदाद नारेजो जा घर सड़ी रख थी विया। जॾहिं त 10 मण बुह ऐं 5 मण कणक 4 खटूं समेत जेको समूरो सामान सड़ी रख थी वियो आहे। जॾहिं त फायर ब्रिगेड जेको आहे सो वाक़ई वारी हंधि पहुची जेको आहे बाहि ते ज़ाब्तो आंदो आहे। जी ठीकु आहे मोतीराम, वॾी महिरबानी अव्हांजी तफ़सील खां आगाह करण लाइ।